तुसेंगी पता कि अस 16 सितंबर गी जम्मू दा आए हे, जा ने आं पैदल अयोध्या गी। पैसे गै निं निकले घरा दोस्तो, दिन होई गे 37। ऐसा टाइम I गेआ कि चाह् बी चलदे चलदे पीने पवा दी महाराज। लखनऊ पार करी लेआ अज्ज, टाइम हाल्लै 9:15 होए न। उप्पर लिखे दा श्री राम जन्मभूमि अयोध्या 140 किलोमीटर होर। तो अज्ज असें केह् करना कि अपना रिकार्ड त्रोड़ना कल्ला दा बी। कल तुसें पता होना कि कल असें सफर कीता अपना 1 बजे तगर 24 किलोमीटर। ट्रैफिक दे पूरे रूल उत्थै फॉलो होंदे महाराज, यूपी दे बिच, इस लखनऊ दे बिच आइयै। तां जेह्ड़ा गर्मी पवा दी ना महाराज, मजा आई गेआ गर्मी, अस इन्ना स्हेई असें ब्याह् अज्ज परसीना। कोई किलोमीटर अस चलियै आई गे, जाम लग्गे दा हा ते जेह्ड़ा फ्लाईओवर ऐ पूरा फुल्ला होए दा फ्लाईओवर जाम कन्नै। बस स्याने आखदे कि गर्मी गी गर्मी कटदी, महां चलो चाह् पी लेओ, रक्खो चाह्। साढ़ा बिस्तरा बगैरा इत्थै सैट्ट होई गेआ पूरा, ओके रिपोर्ट, पक्खा लग्गी गेआ उप्पर। जेह्ड़ी है नी लखनऊ, सब तो बड्डी बारा, सब तो बड्डी सिटी ही एह् साढ़े आस्तै, क्योंकि ऐसा टाइम I गेआ कि चाह् बी चलदे चलदे पीने पवा दी महाराज। लखनऊ गी इंटर होना होऐ नी, जित्थों मेन सिटी शुरू होंदी, उत्थों 2 किलोमीटर पैह्लें फ्लाईओवर आंदा ऐ। फ्लाईओवर जित्थै शुरू होआ, उत्थै मंदर बने दा हा इक, उत्थै अस रुके दे हे फिलहाल, ते इत्थै हून चली गेआ अग्गें, फिलहाल एह् लास्ट मुक्की गेआ फ्लाईओवर। तो जय शंकर दोस्तो, जय श्री राम, केह् हाल चाल? उम्मीद करदे आं कि सारे ठीक ठाक मस्त मलंग होन। तो भाई, तुसेंगी पता कि अस 16 सितंबर गी जम्मू दा आए हे, जा ने आं पैदल अयोध्या गी। पैसे गै निं निकले घरा दोस्तो, दिन होई गे 37, 4 दिन साढ़े लग्गने अग्गें होर। ठीक ऐ, असें पुज्जना अयोध्या 26 तरीक। तुसें असें दिक्खेआ हा कि अस कल शामीं कोई 5:45 बजे आई गे हे मंदर। इक भगवान शंकर दा मंदर बने दा हा, तुस दर्शन करी लैओ। मंदर दे कन्नै बनदी इक निक्की जेही झोपड़ी, झोपड़ी दे बिच असें कट्टी रात। ते हून जा ने आं अग्गें गी फिलहाल, ठीक ऐ। तो जेह्ड़ा टैम ऐ इस बेल्लै होई गेआ 7:15। ते अपना सफर असें कोई 9 बजे तगर करना कंटिन्यू। अपने आप एवरेज मिलियै फ्ही कुतै असें ब्रेक मारनी अग्गें जाइयै ते रुट्टी खानी ऐ। बाकी तुसें मिलदे आं अग्गें। जय शंकर की जय श्री राम। तो भाई, एह् लखनऊ दा रोड ऐ, जेह्ड़ा कि शैह्र गी निकलदा, इ'यै रोड अग्गें निकलदा बाह्रै गी अग्गुआं, ठीक ऐ। चलो जी। तो भाई, इत्थै लग्गे दा इक बोर्ड, बोर्ड उप्पर लिखे दा श्री राम जन्मभूमि अयोध्या 140 किलोमीटर होर। किश खाने दा करा दा हा साढ़ा मन, चाह् बगैरा किश है ना, असें ना कोई रुट्टी बगैरा, ना लस्सी बगैरा, असें मिली ऐ रसमलाई। मतलब रसमलाई खाओ। तो भाई, रसमलाई ते होई ऐ, भ्राऽ लगे ही कचौरी। इत्थै मिलदी ही कचौरी, मैं चलो इसी खाई लैओ भ्राऽ, क्योंकि सफर लम्मा ऐ, साढ़ा लग्गा अग्गें खाने खूने किश इत्थै होर है ही निं ऐ। ते खाई लैओ महाराज इसी इक, ठीक ऐ। भाई, 15 मिंट दी ब्रेक बी होई गेई, कन्नै महाराज ब्रेकफास्ट बी होई गेई, मतलब कि न्हारी बी होई गेई कन्नै। खाने गी असें रसमलाई ही, कन्नै कचौरी ही, बस ढिड्ड दा फुल्ल होई गेआ। हून फिलहाल 2 घैंटे दा कोई चक्कर निं हून। एह् ट्रैफिक सवेरै 4 बजे शुरू होंदा, इक दी गड़ोगड़ी, गड़ोगड़ी, ते रातीं महाराज 12 बजदे 12। जम्मू, कठुआ, सांबा, पठानकोट, मगेरियां, जलंधर, लुधियाना, खन्ना, मोहाली, अंबाला, करनाल, मेरठ, अग्गें गढ़ मुक्तेश्वर, सीतारामपुर, सीतापुर, बरेली, ते लास्ट जेह्ड़ा बड्डा शैह्र हा, ओह् एह् हा लखनऊ। असें इसी पार करी लेआ। बाय बाय लखनऊ। लखनऊ पार करी लेआ अज्ज। टैम हाल्लै 9:15 होए न। ते साढ़ा सफर ऐ कोई अज्ज 10 किलोमीटर चली गेआ, अस आई गे बडलै बडलै अज्ज। तो अज्ज असें केह् करना कि अपना रिकार्ड त्रोड़ना कल्ला दा बी। कल तुसें पता होना कि कल असें सफर कीता अपना 1 बजे तगर 24 किलोमीटर। उत्थै चौक, उत्थै बत्ती, अग्गें बत्ती, जगह जगह बत्ती। ते शैह्र च ओह् सफाई ऐ ना जेह्ड़ी, वाकई यार लाजवाब ऐ। ते उप्पर ट्रैक बने दा मेट्रो दा। ट्रैफिक दे पूरे रूल उत्थै फॉलो होंदे महाराज, यूपी दे बिच, इस लखनऊ दे बिच आइयै। निं हल्के गड्डी कोई 1 फुट बी अग्गें लेआ कुसै दी। वाह जी वाह, लाजवाब शैह्र, लाजवाब शैह्र महाराज, इक नंबर शैह्र ऐ लखनऊ। सफाई बड़ी ऐ ते रूल पूरे फॉलो इत्थै होंदे महाराज। तो भाई, 10 बजे साढ़ी ब्रेक होई गेई ऐ, साढ़ा सफर ऐ जेह्ड़ा ओह् 11 किलोमीटर बनी दा। ते पैंपर असें ब्रेक मारी, आई गे माड़े मुट्टे, मैं चलो पानी बगैरा पी लैन्ने आं। इत्थै थ्होआ दा नींबू पानी, मैं चलो नींबू पानी पी लो गलास इक। ये आ गया इसमें पानी में नींबू, अब बनेगा इसका नींबू पानी। राम राम। भाई, 10 बजे हाल्लै ते जाम लगदा तगड़ा इस हाईवे पर, तुस दिक्खी लैओ। कोई किलोमीटर अस चली आई गे, जाम लगदा हा ते जेह्ड़ा फ्लाईओवर ऐ पूरा फुल्ला होए दा फ्लाईओवर जाम कन्नै। तो भाई, 11 बजे आह्ली ब्रेक असें मारी लेई ऐ फिलहाल। 10 बजे, 11 बजे, 12 बजे असें ब्रेक मारना पौंदी ऐ माड़ी मुट्टी, चाहे 10 मिंट दी मारो, क्योंकि यार इस बेल्लै गर्मी बड़ी होई जंदी नी, माड़ी मुट्टी रैस्ट करना पौंदी। तां जेह्ड़ा गर्मी पवा दी ना महाराज, मजा आई गेआ गर्मिया च, इन्ना स्हेई इत्थै ब्याह् च परसीना। ओह् आए ना अपना पिच्छें निं अपना लुधियाना पिच्छें पौंदा फ्लोर, फ्लोर पौंदा, जगह पौंदी फ्लोर। उत्थै ना भाई केह् आखदे भैया, कैं गिल्ला कैं होए दे ऐं बड़े। सेम इत्थै अज्ज, सेम इत्थै उ'ऐ हाल अज्ज मारा दोबारा भी, पूरा अज्ज दोबारा गिल्ला होई गेआ, मजा आई गेआ। ते बस स्याने आखदे कि गर्मी गी गर्मी कटदी, महां चलो चाह् पी लैओ, रक्खो चाह्। असें फिलहाल अपनी ब्रेक मारी ही 12 बजे आह्ली, ते चाह् असें पी लेई ऐ महाराज। ते साढ़ा सफर ऐ जेह्ड़ा ओह् 18 किलोमीटर होई गेआ इस बेल्लै, 12 बज्जी गे न। ते चलना अग्गें फिलहाल होर ही असें कोई 5-6 किलोमीटर होर जाना असें लाग्गै। शैह्र हा ना लखनऊ, उसी अस पार करियै अग्गें आई गे पूरे गी टोटल फिलहाल। जेह्ड़ी है नी लखनऊ, सब तो बड्डी पारा, सब तो बड्डी सिटी ही एह् साढ़े आस्तै, क्योंकि एह् असेंगी, एह् है नी बड़ा पुल, एह् पुल ते ओह् पारला पुल कोई 30 किलोमीटर एरिया पेआ असें, 30 किलोमीटर। जेह्ड़ा बरेली गांव कीता असें 25 किलोमीटर कीता हा, ते एह् कीता असें 30 किलोमीटर आह्ला शैह्र ऐ लखनऊ। ते बाकी जेह्ड़ा पूरा जिन्ना बी एरिया है नी लखनऊ दा एरिया जेह्ड़ा, एह् वा 50 किलोमीटर च फैले दा ऐ। 50 किलोमीटर अगर असें आमनै सामनै पार करना होऐ नी, ते 50 किलोमीटर बनदा ऐ, पर असें कीता इ'यां घूमी घामियै एह्, ते साढ़ा बनेआ 30 किलोमीटर एरिया ऐ, ठीक ऐ। एह् दोस्तो, उ'ऐ फ्लाईओवर ऐ जित्थै असें कल 1 बजे ब्रेक मारी ही अपनी। एह् फ्लाईओवर असें अज्ज इत्थै मिली जाई ऐ। बंदे आखा दे कि एह्दे उप्पर ना तुस चढ़दे, क्योंकि लम्मा बड़ा हा एह्, कम से कम 15-20 किलोमीटर तक होना ही ऐ महाराज, 20 किलोमीटर होना ही ऐ एह् वाला फ्लाईओवर। ते एह्दे उप्पर ना अग्गें खाने पीने कोई व्यवस्था ना ही एह्दे उप्पर, ते इस्सै करियै अस अग्गों आई गे घूमियै। ते भाई फ्लाईओवर असें करी लेआ पार। यानी जेह्ड़ा शैह्र ऐ लखनऊ, ओह्दे बाह्र जेह्ड़ियां बड्डियां बड्डियां बिल्डिंगां बनी दियां, ओह् बिल्डिंगां न। लिखे दा कि हमारे राम आए हैं, प्रेम से बोलो जय श्री राम। एह् दिक्खो महाराज, प्रेम से बोलो जय श्री राम। तो भाई इत्थै बी दीवार उप्पर लिखे दा, सब मिलकर बोलो जय जय श्री राम। तुसें गी में जि'यां सनाया हा कि असें दोस्तो अपना रिकार्ड त्रोड़ना कल्लै आह्ला जेह्ड़ा असें कल बनाया हा अपना। तुसें गी पता लग्गेआ, साढ़ा सफर जेह्ड़ा होंदा हा रोजै दा, पैह्ला टाइम होंदा हा 19 किलोमीटर, 20 किलोमीटर जां 21 किलोमीटर होंदा हा। पर कल असें केह् कीता दोस्तो कि कल असें अपना रिकार्ड त्रोड़ेआ पिछला सारा पूरा। कल असें अपना रिकार्ड पिछला सारा त्रोड़ियै असें कीता हा 24 किलोमीटर। तुसें गी बडलै में आखेआ कि अज्ज असें उसी रिकार्ड गी दोबारा त्रोड़ना ते अपना अज्ज दा जेह्ड़ा ओह् ओह्दे उप्पर करना। ते वाकई यार, साढ़ा सफर ऐ अज्ज दा जेह्ड़ा ओह् 25 किलोमीटर होई गेआ। प्रापर टैम, जि'यां टैम दी करां गल्ल, तां कल बी अस 1 बजे 20 मिंट पर पुज्जे हे मंदर, साढ़ा बनेआ 24 किलोमीटर। ते अज्ज बी साढ़ा जेह्ड़ा सफर ऐ, ओह् बी पूरा प्रापर 1 बजे 20 मिंट अस मंदर पुज्जे। ते सफर बनी गेआ साढ़ा 25 किलोमीटर। ते जानि कि जेह्ड़ा असें अपना रिकार्ड त्रोड़ेआ हा 35 दिन दा कल, ओह् असें अपना रिकार्ड दोबारा अज्ज फ्ही त्रोड़ेआ। कल बनेआ 24 किलोमीटर, सब तो हाईएस्ट हा, ते अज्ज बनेआ 25 किलोमीटर, एह् सब तो हाईएस्ट ऐ पैह्ले टैम दा। बस हून असें रैस्ट करनी ऐ अपने इत्थै। साढ़ा बिस्तरा बगैरा इत्थै सैट्ट होई गेआ पूरा, ओके रिपोर्ट, पक्खा लग्गी गेआ उप्पर, इत्थै बिजली बी ऐ, बोर्ड बी ऐ, सब कुछ ऐ। ते बाकी तुसें मिलदे आं अस बाद बेल्लै। किन्ने बजे? तुसें गी अस 3:15, 3:15 तुसें मिलने आं अस, ठीक ऐ। असें हून रैस्ट करनी इत्थै अपने कोई 2-2.5 घैंटे। ते बाकी सारे गी जय श्री राम। रिकार्ड त्रोड़ी गेआ इक होर साढ़ा, कल्लै आह्ला, कल असें बनाया 24 किलोमीटर आह्ला, ओह् 25, अज्ज 25 होई गेआ। मजा आई गेआ। टैम दोस्तो 3:28 होई गे न। असें अपना लाइव करी लेआ फिलहाल। ते इत्थै इक मंदर बना दा हा माता रानी दा, ते इत्थै असें ब्रेक मारी दी ही फिलहाल अपनी दपैह्री आह्ली। ते चलो जी, तुस दर्शन करी लैओ माता रानी दे, फ्ही चलने आं अस अग्गें गी। ते जै माता दी, जै माता दी दोस्तो, सारे गी जै माता दी। बस चलदे आं अग्गें। जाने दी त्यारी होई गेई ऐ। अज्ज पैह्ली बारी ऐसा होआ, अस पता केह् करदे हे, 20 किलोमीटर आंदे हे, 18 किलोमीटर आंदे हे, जां अस आइयै सेई जंदे हे, क्योंकि अस हुट्टी जंदे हे ना, अस सेई जंदे हे। पर अज्ज असें केह् कीता कि अज्ज असें अपना सफर कीता पूरा 25 किलोमीटर, ना हुट्ट लग्गी, ना कक्ख, ना गल्ल, ना बात, ना अज्ज अस सुत्ते महाराज। ठीक ऐ कि तुसें पता होना, तुसें सनां गल्ल इक होर कि में इसलै बडलै आना नी में, ते बडलै आना ते अपने बूट पाई लैओ ते 1 बजे तक चलदे र'वेओ। दूआ टैम पाई लैओ चपली फिलहाल। हून दूआ टैम पाई लेई महाराज चपली में, क्योंकि पैह्ला टैम असें अपना सफर करना होंदा, ओह् कम से कम कोई 20 दे लागै बागै करना होंदा, ते दूआ टैम उ'ऐ सफर करना अपना 10-12 किलोमीटर, ते ओह् इन्ना हारा चपलियै कन्नै होई जंदा। कन्नै केह् कि बंदा पूरा दिन बूट पा ते पैर खराब होई जंदे कन्नै। इस्सै कारण केह् थोह्ड़ी चपली पाई लैओ, थोह्ड़े बूट पाई लैओ। तो असें हाईवे दे लागै ब्रेक मारी दी पिच्छें ना, तां अस थोह्ड़े जेह् अग्गें आए तां असें केह् कीता, जेह्ड़ा हाईवे ऐ ना, जेह्ड़ा बनदा ना हाईवे, ओह्दा ओह् असें कीता साइड उप्पर। फिलहाल एह् रस्ता गेआ सिद्धा बाराबंकी गी। इक बाराबंकी अग्गें कोई शैह्र पौंदा अग्गें, कोई इत्थुआं कोई 6 किलोमीटर दूर ऐ, हालां कोई 6 किलोमीटर दूर ऐ शैह्र कोला। ते ओह्दे लागै बागै असें ब्रेक मारनी कुतै, ते एह् रस्ता महाराज बाराबंकी गी। ते इस सामनै महाराज बनदी बुद्धिस्ट यूनिवर्सिटी। बाराबंकी ओह्दे कोला कोई 6 किलोमीटर पैह्लें बनदी यूनिवर्सिटी, ठीक ऐ। बाराबंकी दा रोड ऐ एह्। ते महाराज जंगल बड़ा ऐ, जंगल, जंगल ऐ बड़ा घना। अस 3 बजियै 35 मिंट अस निकले पिच्छें मंदर दा, ते टैम पूरे 5 बजी गे। इत्थै असें 15 मिंट दी ब्रेक मारियै ते कोई 5 किलोमीटर चलियै अस होर आए दे आं फिलहाल। 5 ते 5, सफर साढ़ा 30 किलोमीटर होई गेआ। कोई 2-3 किलोमीटर चलना अस अग्गें होर। जित्थै असें मंदर मिली गेआ, उत्थै असें रैस्ट मारनी ऐ रातीं, ठीक ऐ। चाहे 2 किलोमीटर जाना पौग, 3, 4, 5 जिन्ना बी होग, असें कवर करियै अपना रैस्ट मारनी ऐ। बाकी ठीक ऐ, ओके दी रिपोर्ट कम्म। कुतै चाह् पीनी में, ते चाह् महाराज है निं थ्होई मिगी कुतै पीने। पिच्छें इक दकान बनी दी, पिच्छें बाहर बंदा महाराज आकड़दा बड़ा हा, ओह् में आखेआ, "महाराज, जै बाबे दी।" उसी चाहिदे आए पंज आर्डर किट्ठे। में आखेआ, "महाराज, इक मेरी चाह् बना, छे होई गेइयां।" बोलदा, "नेईं, टैम निं ऐ।" में आखेआ, "ठीक ऐ महाराज, जै बाबे दी।" ते 2-3 किलोमीटर जागे अस ना, अग्गें हाईवे शुरू होई जाना। ते हाईवे दे लाग्गै बग्गै कुतै बी दिक्खने आं, जित्थै ब्रेक मारी, जित्थै मंदर मिली जा, ते जै श्री राम। थोह्ड़ा जेहा अस अग्गें आए नी, ते इत्थै लब्भी गेआ महाराज चाह् आह्ला बंदा। में भ्राऽ चाह् पलै पैह्लें असें, फ्ही दिक्खने आं। ते भाई चाह् आई गेई। एह्दा स्हेई टैम चाह् पीने दा 5 बजे ही ऐ महाराज, पर में 4 बजे चाह् पींदा हा, ओह् गलत हा में। अज्ज पूरी टैम दी चाह् मिली मिगी 5 बजे। गल्ल एह् ऐ इस बेल्लै कि टैम 5:30 होई गे न। इत्थै बमारी इक्कै गै महाराज, तुसें पता कि मेरा फोन उस स्हाबै दा निं ऐ, ते रातीं महाराज वीडियो निं बनदी उस स्हाबै कन्नै, ठीक ऐ। ते ब्लाग मेरा मुकदा इत्थै ही। बाकी अस रातीं कुत्थै रुके, केह्ड़ी जगह असें रुकना, केह् करना, कुत्थै रुकना, कि'यां रुकना, एह् अस तुसेंगी सनागे कल अपने अगला ब्लाग बिच। ते अज्ज दा ब्लाग इत्थै मुकदा महाराज। जय शंकर की, जय श्री राम, मिलदे आं कल, जय भोले।